टेंगे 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 टेंगे। लुका ले तोर चेहरा ला, लग झिन ककरो नजरिया रे। आई धरा। एदे टेंगे टेंगे आगे। ए टेंगे टेंगे, ए टेंगे टेंगे। संगवारी हो, लाडो आवत हे। हमन लाडो ल जानथो? लाडो आप मन ला जानथे ना लाडो? संगवारी मन ला जानथस ना लाडो? का करत हो संगवारी हो? खाना खाओ संगवारी हो? खाए हो संगवारी हो? ये देख लाडो के ना वो में पेटू में ना ये दे, ये लगे हे। ओ दे मामू आगे, चंद्र प्रकाश मामू। हाय मामू, हाय बोल। ये दादा टेंगे टेंगे का दे। हाय मामू बोल। तीन झन के लाइक आगे, कोन कोन देखत पता नहीं। चंद्र प्रकाश भाई राम राम, जय जोहार, स्वागत हे। और भांजा खाना हो गया? भांजी, अरे वो भांजी नहीं होए, चिप्स खात हे ना लाडो, चिप्स खात हे ना, दिखला दे, दिखला दे संगवारी मन। लाइक करो जल्दी जल्दी, पाँच झन के लाइक आए, जल्दी जल्दी लाइक करो, सब्सक्राइब करो। चिप्स दिखला दे इन लोग को, मामू लोग। नहीं, वैसे नहीं दिखलाते, हाँ, पास में लाके दिखला। इधर से, इधर से, इधर से आओ, इधर से आओ, इधर से आओ। आप इधर से आओ, बोली ना। हाँ, चिप्स दिखला दो ऐसे। खाओगे मामू? बोल दे। अउ बाकी झन कमेंट करो, 11 झन देखत हो। लाइक सब्सक्राइब करो और फेर आवत लाडो, फेर आवत। टेंगे टेंगे लाडो, टेंगे टेंगे। रुक, काले बन। लुका ले तोर चेहरा ला। जा। प्रहलाद, कहाँ से हस नोनी? मैं भिलाई से हूँ भाई। महेश आए। सॉरी जी, दीदी जी। का होगे प्रकाश, चंद्र प्रकाश? लाइक डन का रितेश। राधे राधे भाई रितेश। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। नो बच्चा, नो। प्रहलाद राम भाई, आप मन कहाँ से हो बताओ? सोना अब करेगी। चलो। जाओ, नहाओ ना करना। लाडो नहाए नहीं है संगवारी हो। नहीं नहाए ना लाडो? नहाही मतलब अभी नहीं नहाए। हाँ ना लाडो? 5 मिनट में नहीं, 5 मिनट में। अगर बारिश होत ना तो ज्यादा टाइम पानी नहीं रखना। नहाएंगे? नो बच्चा, नो। चलो आओ। आओ, हम लोग नहाने जाएंगे, चलो। अमित, गुड मॉर्निंग भाई, गुड मॉर्निंग रितेश भाई। मैं तो कर डरे हूँ कहात हे रोशन कुमार। Thank you भाई, सब्सक्राइब करे बर, लाइक घलो कर देव। दीदी कहाँ है और मम्मी क्या कर रहे हैं? दीदी ह जस्ट अभी नहाइस हे और लाडो ल मैं देखत रहूँ तब तक, और मम्मी पूजा करके आ गई। सुनील किंग भाई, आप मन का कमेंट करे रहे हो? ब्लॉग वीडियो लाइव, ब्लॉग में और लाइव में और शॉर्ट वीडियो में कमेंट करे रहे, वही कमेंट कर। चाय नाश्ता हो गिस बहन कहात हे? हाँ, नाश्ता हो गे रितेश भाई, आप मन खाओ कि नहीं खाओ? लुकेश्वर सेन, हाय भाई। बेटा पढ़ाई करो कहात हे। लाइव ला आज देखे रहा है लगत हे। रोज बताते, पता नहीं चलेगा, पढ़ाई कंप्लीट हो गई। चलो आओ। मैं भाई नहीं काका हूँ। कभी मैं झारखंड से देखत काका हूँ कहाथे प्रहलाद राम। कौन काका हस? पता नहीं। हेलो हाय, क्या हो रहा है तुम्हारा? निकेत, लाइव में बात होती। काका भी रस तभो ले बता देता ना, हमार पढ़ाई कंप्लीट हो गई। प्रहलाद नहीं पूछे रहिस, कौन पूछे रहिस हे? राठौर पूछे रहिस हे। अरे जल्दी बेटा आ। पढ़ाई करो कहा। नानी मामा बुला रही, आओ। मौसम कैसे है दीदी ओती बर? मौसम बहुत खराब है, बारिश होइस हे सुबह। ईशा नाश्ता कर ले का? तो पानी से आधा वो फिनिश में, आधा ये। योगेंद्र भैया, गुड मॉर्निंग। राधे राधे। मेरा राजकुमार बेटा, हटो उसको। उम्र के आधार पर कहा। हाँ। योगेंद्र भैया, जय राम। कहाँ से हैं आप? मैं भिलाई से हूँ। श्री चंद्रा यादव, हाय भाई। जय श्री राधे कृष्णा। राजा, सबके कमेंट को याद रखते सुनील की, सबके कमेंट ला याद करता हूँ। जो गलत कमेंट करते ना, ओकर कमेंट ला भी जरूर याद रखता हूँ। और आप मन गलत कमेंट करे हो, ओकर सेती आप मन ला मैं कल मैं देखे हूँ लाइव में आबे का ऐसे करके, कल लाइव में नहीं आ रहे, आज लाइव में आए ना, तो आज मैं बोला हूँ। सोच समझ के कमेंट करबे, गलत कमेंट करबे तो मैं जवाब दे बर। ठीक है, जय हिंद। आप किस कास्ट से हो? आदित्य, मैं ह निषाद हरों, केवट राजा। राम राम रितेश भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। लाइक सब्सक्राइब करो आप मन, लाइक सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। भारत, जय जोहार भैया, सुप्रभात फ्रॉम बिलासपुर कहा। भाई छत्तीसगढ़ से बोल सकत रहे, छत्तीसगढ़ बिलासपुर से, बिलासपुर से बहुत झन देखते वैसे आदित्य आर्यन भाई। आपका दिन मंगलमय हो कहा था। और सीजी 12 का क्या हाल है राहुल भाई? हमन बढ़िया, आप मन कैसे हो बताओ? मुनेश नेताम, जय जोहार भाई। रूपेंद्र भाई, निक्की मानिकपुरी, हेलो भाई। शत्रुघ्न, हेलो भाई। हमन तो रायपुरिया हन कहा थे। हाँ, रायपुर वाले हो आप मन ला जान गए भाई भरत। आप 15 साल की लगती हो कहा थे। उम्र ला मत देख भाई, बात ला देख। सब बने बने दीदी? हाँ, बने बने। निक्की भाई। कैसे ना? रितेश भाई, आप मन लाइव में हो कि नहीं हो, बताओ। शिव कुमार, हाय भाई, कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। जय सतनाम प्रदीप भाई। प्रमोद, हेलो। आज सही टाइम पर लाइव आए हो दीदी। हाँ, मैं लाइव ना 10 बजे आ जाता हूँ, मतलब दीदी बोलत रहिस हे लाइव आ जा 10 बज के ऐसे करके, लेकिन मैं नहीं आ हूँ, अभी आ हूँ। आप क्या करते हो? मैं सिलाई करता हूँ और ब्लॉगिंग और घर के काम करता हूँ। बाकी जन लाइक सब्सक्राइब करो। यही हूँ बहन कहा था। आओ मुस्कान बनी तुहर डहान पानी गिरा था, पानी गिर के छोड़ दिस हे भाई भरत भाई, और पता नहीं अभी गिरी नहीं। गुड मॉर्निंग राकेश निषाद। डिम्पल, गुड मॉर्निंग छोटी का, गुड मॉर्निंग। कैसा वाला जवाब दे देते हैं कहा थे। भाई जो कमेंट लिखे रहे ना, और मैं पढ़े भी हूँ और डिलीट भी करे हूँ, और ज़्यादा कमेंट करबे ना तो जवाब कैसे दूँ ना, ते सोचे नहीं रहिबे। ते जवाब बोल के ते मैं जवाब कैसे दूँ ना, तो ते एकर रबे भी नहीं। हाय प्रदीप भाई, जय सतनाम कहा थे। आओ, कहाँ रहता मुस्कान? मैं भिलाई में रहता हूँ। क्यों रो रही है? लाडो नहा लिस हे, देखो आप, मैं बोले हो ना 5 मिनट में नहीं, और नहा लिस हे। का हुआ? मन देखा तैसे नहीं रो। सूरज भाई, हाय। कोन लइका बड़ लाडो रोवत हे, नहात रहिस ओकर सेती। कैसे हो छोटी? मैं बढ़िया हूँ, आप मन कैसे हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ, बट मुझे छत्तीसगढ़ी भाषा नहीं आता, इसलिए हिंदी में बोल रहा हूँ, कहाथे आदित्य। हाँ भाई, वो तो देख कर पता चल रहा है विक्की भाई, देख कर पता चल रहा है। अच्छा है, आप मन के सोच, कम से कम पहचान तो जात हो कि हमन कैसे हैं, क्या कर रहे हो। कुछ नहीं आए, लइका रोवत हे। रुकना तो कपड़ा पहनाते तक रुक जा थोड़ा। लइका रोवत हे, कहा तो दे तोला। नानी आगे, नानी आगे। नानी आगे, नानी उधर है। नानी आगे, नानी आगे, नानी आगे। मैम, आप कुछ काम करते हो या पूरे दिन लाइव रहते हो? मैम, आप कुछ काम करते हो या कहा तो बता, शिव कुमार बोलथे। घर के काम। और निषाद हरे। और अभी लाइव में है तो लाइव भी हमार काम है। लोमाश, हेलो भाई। काम में जाए बर निकलथे ना, हमन काम में आए बर निकलथन, लाइव आए बर। ए, लाइव आना मोर काम है, यूट्यूब चलाना भी मोर काम है। कुमार भाई, हेलो। सब ला जाल में फंसाया का सुनील की? का पता नहीं, ये गलत कमेंट कर रहिस हे 143 करके। कौन? और पूरा लिख के, स्पेलिंग लिख के कमेंट कर रहिस तीन चार ठोक में। तान ओला मैं देखे रहूँ, कल लाइव ही तो सुनाहूँ करके। भाई सुनील किंग, तो लाइव में नहीं रहना तो निकल, वरना मोला भी गाली दे लाथे। बम छोड़ा दे मुस्कान कहाथे गलत कमेंट वाला मन ला। रितेश, हाव, ठीक है, जरूर। हाय मुस्कान, कैसे हस बहन? बिलासपुर कब आबे? मैं बिलासपुर में रहथों कहाथे। हाँ मुकेश भाई, आहूँ मैं, हाँ, बिलासपुर। चुप कर, खंजर लगा है कहा। लइका चुप हो गया, वो अभी तैयार करत, ओला कपड़ा पहनाथे। इंस्टाग्राम चलाथों, हाँ। राम राम भरत भूषण भैया। लइका नहाथे तो रोथे, चेहा लइका ह तो नहात रहिस ना, ओकर वजह से रोवत रहिस। आँखी में चल दिस भाई। आँखी में चल दिस कहाथे। नी लागे, नी लागे करत हो। बाकी झन कमेंट करो। नाश्ता करो कि नहीं करो, सब कोई बताओ। मोर ब्लॉग ला आज कोई नहीं देखिस। 149 झन देखत हो, लाइक के ठक आय पता नहीं, मोर में नहीं दिखलात। कमेंट करो जल्दी जल्दी। अरे मोर में कमेंट अभी ऐसे कैसे रुक रुक के आथे कमेंट एक साथ। बबला निषाद, हाय हाय सब कोई ला। जय बजरंग बली, जय बजरंग बली। रमेश, good morning gamer boy. Lakshmi, जय जोहार। आप कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। हेमधार ध्रुव, गरियाबंद से कहा, गरियाबंद से एक झन और देखते भाई। हेमलाल यादव, हेलो, राम राम। लक्ष्मी नारायण, क्या कर रहे हो मुस्कान जी? कुछ नहीं, बैठे हैं, लाइव में बात करत हन। कहाँ से हस? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। राम राम रणवीर, दीपक, हेलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। डीजे सॉन्ग भाई, अपन छत्तीसगढ़ ला भी पूरा नहीं लिखे हो लग। एकता नेताम, हेलो, जय श्री राम राकेश भाई। रितेश भाई ब्लॉग नहीं देख रहा है आज के। रितेश भाई आज ब्लॉग देखे हो कि नहीं देखे हो आप मन? गोलू हाय, मुस्कान जैसे नाम वैसे चेहरा सुंदर कहाथे। Thank you. मुस्कुराइए, आप कैमरा की नज़र में है कहाथे स्टार ऑफिशियल। जय श्री राम सूरज भाई। गोलू हेलो। महू कमेंट करे हूँ दीदी, नी देखे का? महू कमेंट करे हूँ, नी देखे का दीदी बोलथे। कौन सा कमेंट करे भाई? प्रैक्टिस भाई बताओ। दीदी महू ला जानथस के बीडी? कौन गाँव के हस भाई? कहाँ से बताओ, मोला पहचानथो का? छत्तीसगढ़ वाले जय जोहार। आओ, आप सही लिखे भाई डीजे सॉन्ग। हाँ भैया, अभी तो यूट्यूब। हाँ रितेश भाई, अभी ना लाइव ऑफ होही ना, तब रितेश भाई ना देखही तहन कमेंट करही, ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो। भाई बहन मतलब, जय श्री राम दुर्गेश। भिलाई में बारिश होथे कि नहीं? बिलासपुर में बहुत बारिश होथे। भिलाई में बहुत ज़्यादा बारिश होइस हे। सुबह नल खुले रहिस ना 8 बजे, 8 बजे करीब ना बहुत बारिश होइस हे और बाइक में भीगत भीगत पानी भरे हन। क्या कर रहे हो? बैठे हन। और कैसे करे हो? रेनकोट के वो नहीं रहिस हे, का बोलथे ना, रेनकोट के वो नहीं रहिस, मतलब टोपी हा नहीं रहिस ना, तो मतलब रहिस वो पूरा ये वाले रहिस ना दीदी, जुड़े वाले रहिस हे, तो वैसे नहीं रहिस ना, ओकर वजह से ना, ओकर जो रैपर रहथे ना पैकिंग वाले, वही ला ना सर में ऐसे ओढ़े रहूँ और पानी भरे हूँ। बिल्कुल मुस्कान बहन कहात हव, दीदी आपके घर ला दिखाओ ना कैमरा पीछे करके। मोर घर ला नहीं दिखला सकूँ, मैं ब्लॉग वीडियो में दिखलाहूँ। और अभी ना लाडो कपड़ा भी पहनत हे। स्कूल कब जाबे? JAD। मोर स्कूल पढ़ाई होगे, कॉलेज पढ़ाई होगे। हाँ। कति जहाँ स्कूल जाओ, नाक में पहने हस वो। सोनिया की सनिया फुल्ली हरे का, कि सोना फुल्ली है कि सोना के भाई? बदहरा नहीं पहनना है। बदहरा नहीं पहनना है हमन। कान में रिएक्शन कर देथे। कान नाक में ना जल्दी उससे वो हो जाथे, दाना फेंक देथे। कैसे रोहित, कैसे गे? सब बढ़िया भाई। ओम प्रकाश भाई, हेलो। बिहाव कर ले फिर तो, हाव का। दूसरा बाबा जी को पानी आ गया। हाँ, लाडो पी। इधर पानी आ गया, नानी मम्मा पानी लाने में। तो जल्दी पी। दे मम्मा पानी दे लाडो को। पेट में भी लगा ले, पहले पी। दे पी, आ गया। मैं मंदिर गे रही तो पानी लाइस हे। देखो पानी छीटा। देख मम्मा, देख, देख, देख। सानिया फुल्ली के नाम हे, सानिया वाले नो हरे, गोल फुल्ली हरे हा। नेम इन निषाद, हेलो, कहाँ से हस रे? मैं अभी भिलाई से हूँ, रोहित भाई, दुर्ग जिला। नहीं करना मौसी। निर्भय जाम। चल, सबीरा के पास जाएंगे अब। अच्छा, चुप रखने दे इसको, सबीरा के पास जाएंगे। दीदी, तोला कैसे लड़का चाहिए? मोला सबला अच्छा ही लड़का चाहिए रहथे, अब वो बुरा निकल जाथे, ऐसे पता है, लेकिन अच्छा ही खोजथे। संतोष नेताम है, राम राम। गौरव, हाय भाई, लाइक सब्सक्राइब करो आप मन। मम्मी, हम लोग शबीरा के घर से आ रहे हैं ना, ठीक है, जाएगी शबीरा के घर? तो संगवारी लोग को बाय बोल के आ। अच्छा, संगवारी मन ला बाय बोल। जा बोल के आ, फिर शबीरा के घर जाएंगे, जाओ। हाँ, बाय बोल के आ। हाँ, पकड़ उसको। खत्म हो गया? दूसरा वाला दो। दूसरा इसमें है। फिनिश हो गया वो? हाँ। हाँ? मैडम, वो फिनिश हो गया क्या? सॉरी, अभी देखे हूँ कहाँ से। रुक, दूसरा दे रही हूँ, देख। ललित कुमार भाई, का लिखत हो आप मन, मोर समझ नहीं आता। ले, ले, ले। निर्भय जंघेल। टेस्टी, टेस्टी। तोर नाम ला ले दे दीदी, कहात हव निर्भय। निर्भय जंघेल। पिंटू, हाय भाई। हेलो। सोहन भाई, तोर बहिनी वैसने नहीं है? और वहीं पे रख दे, चल, तू कपड़ा नहीं चल जाएगी। नाम अच्छा हे तोर, कहात हव। आशा यादव, हेलो। क्या सब्जी खाया? बरबट्टी आलू। अभी क्या? दे दे रही है माँ। रायपुर भिलाई के हुड़का भिलाई कहाथे। अच्छा, गुड मॉर्निंग गोलू भाई। ब्रिजेश भाई नहीं होही। कहाँ जाबे गे अभी ते? ये कैसे गे वाले वर्ड है, बड़ा कंफ्यूजन, बोलना दिक्कत लगती है। मैं कहीं नहीं जाऊँ, मैं घर में रहूँ। कहाँ से हो जी आप? मैं भिलाई से, तुलाराम। खाना पीना खा डारे? नहीं खाए हैं। ये दे लाडो खात हे। जीतू भाई, हेलो। निर्भय, हाँ भाई, तैयार होथन त बढ़िया होथन ना दीदी। अउ रोज तैयार होबे त बोलही लोगन मन, कैसे रोजे तो तैयार होथे, ऐसे कहीं तैयार हो जाबे तब हाँ, अलग लगबे से। जय राम उमेश भाई, ललित बहन, फ्री फायर आईडी नहीं खेलो फ्री फायर। मातर फैमिली वाले ला कहाथे। मोर भाई और मोर जीजा खेलथे फ्री फायर और मोला तो समझ नहीं आवे। तो खाथस बरबट्टी आलू। भाई इंसान हन, खाबो चे। दीदी खुश हो। लाइक करो, करे हूँ कहात, लाइक करे कहात। हाँ भाई गौरव। रोहित भाई, thank you. Tasty, tasty. Star official CG viral, तोर मर्जी भाई। दिव्या निषाद, हेलो। का कहत हे? क्या खिलखिला चेहरा है, दिल करता है देखता रहूं और सब्सक्राइब ना करूं। तोर मर्जी भाई, ते लाइव में रह चाहे मत रह। सब्सक्राइब करना है, नहीं करना है। एक गौरव भाई बता, का बोलबे? हाँ रितेश भाई, सही में सुनील किंग के ना मैसेज ला पढ़ूँ और ब्लॉक करूँ कहा, तो आप मन सही करो, ब्लॉक कर दे। पानी गिरथे कि? हाँ, पानी गिर के छोड़ दिस भाई, होही। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आशा यादव, हेलो। डागेश साहू, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। ये दुकान चल दे, यहाँ हम लगे सामने। एक स्माइल कर दे। कहाँ से हो दुष्यंत वर्मा? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ? ये ले आओ, ये ले आओ, जल्दी अपनी। का करत हो लिखत हो कि का जरत हो कहात हो, पता नहीं। दया शंकर निषाद, का करत हो लिखत हो शायद आप मन। कहाँ लगा कोकून जी? मान्यता। कहाँ पे हाथ लगा बेटी? कौन सा हाथ लगा? कौन सा हाथ लगा तेरे को? राजू रावत, राधे राधे। तीन उंगली पूरा, एक उंगली ऐसे दबा दी थी और दो बचे ही था, मतलब किनारे में, और ऐसा है कि खुल गया, अच्छा हो गया, वरना वो रोते रह जाती। ऐसा मत कर। ला, ले, ले, जल्दी आ। जल्दी आ, फिनिश, फिनिश। गौरव भाई, thank you. Finish, जल्दी आ। अजीत साहू भाई। मैडम का आज मैं कुछ नहीं कर भाई, दया शंकर, मैं बैठे हूँ लाइव में और बात करत हूँ, अपन कमेंट करो। रीता पॉल, राम राम, भाटापारा, बलौदा बाजार। अच्छा, कितना टाइम तक लाइव चलाओगी? रोहित यादव, पता नहीं भाई, अभी तो लाइव आ हूँ, आधा घंटा नहीं हुए, 20 मिनट हुए, तो अभी लगे टाइम। बाकी लाइक सब्सक्राइब करो। आशा यादव, नहीं मिल सके बहन, बहन हो भाई, पता नहीं, नंबर नहीं मिल सके। राम राम, सब कोई ला जय जोहार। क्या करते हो आप? मैं कुछ नहीं, घर में तो सिलाई करता हूँ, वीडियो बनाता हूँ, घर के काम करता हूँ। सब लाइव में बैठे बैठे का करत हस तू नोनी? कुछ नहीं करत हूँ भाई, दया शंकर, लाइव में बैठे बैठे संगवारी मन से बात करत हूँ। खेत में बैठ के खाना खात हो? हमार खेत तो नहीं है। सब सब्सक्राइब कर देता हूँ, बहुत क्यूट है तो लड़की, सॉरी। Star official, thank you भाई। का करत हो? अखिलेश भाई, बैठे हूँ लाइव में। रितेश भाई, आप मन कैसे चुप हो जाते हो? कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। Hello, hello. तो कुछ काम करना हो, दया शंकर निषाद, तो काम ला पहले ते कर। राधे राधे। कौन गांव के हरस हो? मैं भिलाई के हरहूँ, दुर्ग जिला। यादव भाई मन के सपोर्ट का आथे, यादव भाई, मान्यता यादव और रितेश यादव। मोबाइल कहाँ है? है ना लाडो? ले ले। मैं तो करत हूँ बाहर। राकेश निषाद, हेलो। शिव, हेलो भाई। अखिलेश साहू, भिलाई में, भिलाई से तो महू हरों का। भिलाई में कहाँ पास से हो भाई, बताओ। भिलाई में कहाँ से, भिलाई में नहीं बता सकों। बिहाव हो गए, वो नहीं हुए, होने वाले। जय श्री राम। मयंक, हेलो। दीदी का पूरा सपोर्ट, दीदी को पूरा सपोर्ट करो भाई बहन, सभी लोग से निवेदन है, कहाथे। हाँ, चंद्र प्रकाश भाई, thank you. बहन, वो दिन मोला बहुत खराब लगिस, एक लड़का बोले रहिस हे तोला कि यादव लोगों को। भाई रितेश भाई, आप मन ओकर बात ला ध्यान मत दो, आप मन ला ब्लू टिक मिले रही और का बोलथे ना, कोई बोले चाहे ना बोले, ओकर से मतलब नहीं। मोला पता है कि कौन अच्छा है, कौन नहीं है, तो तभी तो मैं आप मन ला ब्लू टिक देव ना, तो आप मन टेंशन मत लो। हर यादव वैसे नहीं रहा ना, हर निषाद वैसे नहीं रहा, कई झन के ऐसे रहथे कि ओकर परवरिश वैसे रहथे। जय शंकर निषाद खुर्सीपार। ये ले, मामू से बात कर। टोपी पहन, मस्त लगी, नहीं पहन। भिलाई का। श्याम यादव, हेलो। महूँ भिलाई के, भिलाई के कहाँ पास से? बी आर देशमुख, प्लीज। खाना खा लिए मुस्कान? नहीं खाऊँ, खाने वाला हूँ थोड़ा देर में। फॉलो करे हो जी का? हाँ भाई गौरव, फॉलो करे हो आप मन। पुरानी बस्ती का, पुरानी बस्ती भिलाई में कहाँ पास है जी? हैं? पुरानी बस्ती भिलाई में, पुरानी बस्ती कौन से वाले बताओ, उस जगह का नाम बताओ, फिर भिलाई में पुरानी बस्ती मैं नहीं जानूँ। सब एरिया में पुराना बस्ती। सब एरिया। जय सतनाम मनोहर भाई, आपका इंस्टा आईडी क्या नाम है? इंस्टा आईडी मुस्कान निषाद से और यूट्यूब में डले ओकर आईडी के नाम। गिर जाबे ना, धीरे से चल। नाना पापा कहीं ना लग जाए ना, तब पता चल। कशिश राम काली के बताए, वो एक झन कमेंट कर, बिहाव वाले पूछिस ना, तोला बिहाव से का करना है, कहना का चाहत हव, कहा थे, है ना? कौन गाँव अच्छा है? अच्छा जी नोनी कहा थे। सतीश निषाद ब्लॉग, मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला के। रोहित यादव खा लो कहा थे भाई, लाइव ऑफ होई तब खाना खाबो, अभी नहीं खान। मिस्टर गौतम 77 मोर आईडी का। गौरव भाई, आप मन के आईडी में देखो, आप मन फॉलो करे हो त अपना एड्रेस दो, मैं आ रहा हूँ दीदी कहा थे। अखिलेश, हाँ भाई, इंस्टा मैसेज करो आप मन। नहीं, गिर जाएगा वैसे। मोनू हाय। ला। यही तो, यही हूँ बहन कहा था। मोनू, कहाँ से हो भाई आप मन? प्रॉपर एरिया बता। भिलाई में बहुत छत्तीसगढ़ से रहते, इससे इंग्लिश बोलते जानो मन, हाँ, आज नहीं है। हिंदी में हमन हिंदी में कमेंट करथे, लेकिन हिंदी में कमेंट के जवाब नहीं देन, पता है छत्तीसगढ़ी हाँ कर। और आप मन पता नहीं। आ ना बेटी। शादी हो गई है क्या? शादी भाई, अभी एक झन कौन कमेंट कर रही, ओकर कमेंट ला पिन कर देथों, पता है? कहाँ है भैया? शशि राम, एकर कमेंट ला देख लो, मोर शादी होई कि नहीं होई कि वो ओकर जवाब मिल जाही। कॉलेज में स्कूल दोनों। मोनू हरियाणा का जाओ। विजय निषाद, हाय भाई, इंस्टा आईडी तो मोला पता नहीं है दीदी का। इंस्टा आईडी यूट्यूब में डाले भाई, तो आप मन देख लो। देखना जी मोर आईडी ला, देख ले भाई गौरव, आप मन के आईडी। क्या करते हो? मैं सिलाई करता हूँ, वीडियो बनाता हूँ, शादी। मोनू भाई, अपन ये जवाब मत पूछो ना, क्वेश्चन मत पूछो। ए दे, रानी अभी ऐसे, दीदी और माँ ला प्रणाम बोल देबे बहन कहा थे। एमन दोनों बैठे खाना खाथे, लइका संभाला थे। चल रे, खाना खा। नाश्ता कर। नाश्ता करे थे, मतलब भात ला बघारे रहिस हे माँ हा, त ओला खाथे, तो खाना छुइस हे ना। राहुल भाई हेलो, तिवारी कुमार हेलो, आप कहाँ से रहते हो? मैं भिलाई में रहता हूँ, खुशबू रॉय। ये सब ना। का साग हरे? बरबट्टी आलू। अभी मोला एक झन लाइव में पूछिस बरबट्टी, त हमन खाथो बरबट्टी कहा थे। हमन तो हमन मैं क्या था, हमन नहीं का बता, मोला पूछा थे वैसने बोला थे। लाइक सब्सक्राइब करो आप मन। अरे पानी। लाला यादव। झोला में भर दे बेटी, साड़ी में लसक के फाल लाल लगी। बार बार शादी, बार बार शादी क्यों पूछा? पूछा था ना। अब एला कैसे कर? राखी पहना दे, ओला कहा सब ला राखी पहनो ना, राखी ना खैता हो जी, लेकिन ना इकर मन के ना बोलती बंद नहीं हुई। बिलासपुर से, अच्छा। हम जमशेदपुर, झारखंड में रहते हैं, कहा खुशबू रॉय, जमशेदपुर, टाटा शायद बैठाना थे। आप क्या करते हो? मैं सिलाई करता हूँ, वीडियो बनाता हूँ। कौन गाँव हरो नोनी? मैं से हो जाता है। मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला के। जल्दी पी। युगल। हाय भाई। हूँ, खाए हूँ अभी बरबट्टी साग खात हव। मतना खाबे का जी कहा था, भेज दिहा। इनका हाय। हेलो जी, नाश्ता हो गया? नाश्ता हो गए। हेलो, अउ सब बढ़िया हो? हाँ मोहित भाई, सब बढ़िया। आप मन कैसे हो, बताओ। चंद्र प्रकाश, हेलो। राहुल, हाय भाई। कहाँ के हरस नोनी? मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। उर्वशी, हाय सिस्टर बोलत, हाय। योगल। हाँ मम्मी, इसको दे के आ जाना, हो गया। मम्मी, नेट नहीं चल रहा है तेरे मोबाइल में। करुंदा खाए हो? करुंदा खा डरे हन, लेकिन ये साल नहीं खाया। एज कितना है वो? दयाशंकर, आप मन एज ला जान के का करहू? मैं भी हरों भिलाई से। भिलाई ये सिविक सेंटर से है यार। मिस्टर ईशान 07, कहाँ पास हो सीसी से? सिविक सेंटर में बताओ, हमन भी पास से हन, ज्यादा दूर नहीं है। दीपा भाई, हेलो, कैसी हो सिस्टर? उर्वशी, हमन ठीक हन, आप मन कैसे हो, बताओ। हमारे यहाँ है कहाँ से? हमन ला तो अभी पता नहीं कब मिलही वो खाए बर करौंदा हा, अभी तो मार्केट में नहीं आए। हेलो, हाय, का करत हो दीदी? मैं ठीक हूँ, कुछ नहीं करत हूँ, बैठी हूँ लाइव में और बात करत हूँ। टाटा जी कहाथे, राम कुमार, हाँ, टाटा। नागराज साहू, हेलो, जय श्री राम। जतिन भाई लाइव से निकलते हैं, वो किस में बोले हूँ ना, देवेंद्र यादव के पड़ोसी हरो का? देवेंद्र यादव नहीं। छत्तीसगढ़ में कहाँ से? छत्तीसगढ़ में भिलाई से हो, दुर्ग जिला। हमारे घर ले ले जा करौंदा जी, 1 केजी खा। कोई भी लड़की लाइव देखते त शादी हो गई, शादी हो गई, कुछ शर्म। टंडन भाई, हाँ, सही बात है, कोई भी देखते हैं। आशा यादव, कमेंट ला डिलीट कर, डिलीट कर कमेंट ला, वरना मैं सुनाहूँ फिर। कमेंट ला डिलीट कर, तो ब्लॉक करूँ। डिलीट कर दे मोर बोले से पहले। रितेश भाई, अच्छा हो गई से बस। गौरव, तोर साथ बात करूँ मैसेज में कहा। भाई, मैसेज में बात करूँ, एकरे सेती आप मन ला मैं फॉलो बैक नहीं करत। हर कोई से मैं मैसेज में पर्सनली बात नहीं कर सकूँ, समझो। आप कैसे हो? ठीक है भाई, आप मन कैसे हो? जतिन, सॉरी दीदी कहाथे। मैं कुछ और लिखत रही हूँ कहाथे। जतिन भाई, तो देख के लिखे करो। माखन निषाद, हेलो। अरे, मैं हरों देवेंद्र यादव विधायक के घर के पास रहिथों जी कहाथे। हाँ, मिस्टर ईशान, बढ़िया है। सालू, हेलो। दीपक, हेलो। सोमा वीडियो, हेलो। खुश कुमार, नंबर दे। खुश कुमार, आप मन ला दुखी होना है तो आप मन कमेंट करो और दुखी नहीं होना है तो लाइव से जाओ, नंबर नहीं मिल सके। हाँ, सब अच्छा हवय बहन, बस हवय बस पानी वानी। मोहित यादव, हमर ढान खुदे पानी नहीं गिरत रहिस भाई, और काला पानी भी बोल ले देख, आज पानी गिरिस हवे के दिन बाद, और उस दिन नाइट में गिरे रहिस ना, तो बहुत ज्यादा बिजली गरजे रहिस हे, और थोड़ा सा गिरिस आधा घंटा के लिए आज। आशा यादव, अच्छा हो गया, लाइक कमेंट ला डिलीट कर, सोना भी सुनाए देता। कहाँ के हस दीदी कहा? जतिन, मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला। सूरज भाई, हेलो। गौरव भाई, तोर बाबू खोजत हे। गौरव भाई, आओ। दीदी, आपको कोई अभी I love you बोल रहा था, उसको ब्लॉक कर दो। ब्लॉक कर दिस हे कि नहीं, कैसे नहीं पता। रितेश भाई, अपन वो ब्लॉक करे हो कि का करे हो, बताओ। अंश रिशाद, नहीं, आशा यादव रहिस हे, यही कमेंट करे रहिस हे। दी, लाइव आने का कोई मकसद? आप मन दुनिया में आए, का मकसद है इसमें कमेंट करे ला? ते पूछेस ना कि सीसी में कहाँ रहथस, तभे तो बताए हूँ। सीसी मतलब यहाँ, मैं वहाँ नहीं रहा हूँ, लेकिन मतलब वहाँ, यहाँ से 10 मिनट के रास्ता है, तो मैं बतात हूँ कि सिविक सेंटर हमन जात रहथन, ऐसे करके सीसी। संतोष भाई, हेलो, कहाँ से बोल रहे हो? मैं भिलाई से, दुर्ग जिला। का करत हो दीदी? मैं बैठे हूँ संदीप भाई। विजय भाई, का लिखे हो आप मन? घर कहाँ है? खुश कुमार, आप मन शायद ही कुछ कमेंट कर रहे हो, गलत कमेंट। घर नहीं बता सकों कहाँ है तेरा। मैं सूरज दीदी कहा था, सूरज गेमिंग FF। हाँ भाई, हाइड कर दे बहन कहा। मिथलेश, कहाँ से? भिलाई से हूँ। सब बने बने? हाव, बने बने जतिन। आप कितनी पढ़ी लिखी? मैं पढ़े हूँ, अभी पढ़ाई चालू है। मोर बाबू के पता नहीं है भाई, कहत गौरव भाई है। वो जो गंवा दी तो। जय श्री राम मुस्कान कहत भगवती साहू, जय श्री राम। यार यहाँ बहुत कुछ है खाने पीने को, इसलिए संडे को बहुत भीड़ रहता है। सिविक सेंटर अभी बहुत दिन हो गए, 3 महीना हो गया मैं सिविक सेंटर नहीं गए हाँ। तो देखबो कल परसों जाए के मौका मिली तो जाएंगे और कुछ खा के। नाश्ता हो गए संदीप भाई? हाव, नाश्ता हो गए, रोटी सब्जी खाऊँ, रोटी बनाए रहूँ और बरबट्टी आलू। कोनो खोज दो कहाथे। भाई गौरव भाई, आप मन अपन पापा ल नी खोज सकू तो हमन कहाँ ले खोजबो बताओ? आप मन खोजो अपन पापा ला, जहाँ भी लड़की देखी लाइन मारे ला चालू, नंबर दे काली, खाली नंबर दे। नंबर ना, कल ना चंद्र प्रकाश भाई शायद ना लाइव से चले गए, वो नंबर बताए रहिस हे। जोन ला भी मोर से बात करना रही ना, वो ओकर से नंबर ले ली। चंद्र प्रकाश कश्यप, ब्लू टिक मिले होला। चंदू विश्वकर्मा, हाय भाई। गौरव भाई, कोनो बन जाओ। ते कैसे अपन बाप ला नहीं खोज सकत हस, कोनो बन जाओ कहा तो कैसे अपन मम्मी के दूसरा वाले ला हो? सोच समझ के बोलो। जय जोहार संगवारी हो का, जय जोहार भाई। माधुरी साहू, हाय। योगी, ये व्हाट्सअप कहाथे। दीदी आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। नहीं गया हूँ, यहीं पर हूँ कहाथे। चंद्र प्रकाश भाई नंबर मांगत रहिस मोर, त आप मन नंबर दे दो। आदित्य हाय। मोर लइका देखत हे दीदी तोला लाइव म कहाथे। हाव भाई जतिन, का करत हे आप मन के लइका बताओ। अच्छा हमर शॉप है, आना सीसी में आना। कहाँ पे? हमन सीसी जाथन ना, तो जस्ट जाथन, एंट्री करथन ना, वहीं से ही बस वापिस आथन। ज़्यादा मतलब ना और घूमन नहीं, यहाँ वहाँ खाए पिए पर जिस जगह में जाना रहथे बस वहीं जाथन, वहीं से खा पी के आथन। तो सीसी में उतना नहीं जानूँ, मतलब जगह ल जानथों और कुछ शॉप के नाम बताई तो नहीं जान पाऊँ। यहाँ भिलाई से हूँ, लेकिन इम्पॉसिबल है मोर लिए जानना। कहाँ से हस दीदी? कहाँ? संदीप भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। ओमकार साहू, आप मन गलत जगह में आ गए हो, आप मन ना दूसरा वाले लाइव में जाओ। विष्णु साहू, हेलो। जो भाभी बोली ओकर कमेंट ला नहीं पढ़ूँ। मैं सूरज 10 दीदी कहाथे, कौन सूरज भाई, कहाँ से हो बताओ? गिरधर, जय श्री राम भाई। योगी, आप मन ला लाइव में नहीं रहना है का? योगी, आप मन ला लाइव में नहीं रहना, एक बार कमेंट करो तुरंत ना। रितेश भाई ब्लॉक करही या तो मैं ब्लॉक कर। गौरव भाई, का लिखत हो? आप मन ला भी दूसरा का आईडी में जाना चाहिए लाइव में। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। चल लिख पुलिस के 200 करा दे। हाँ, पुलिस के नंबर 200 लिखवा देते हो मन। गुड मॉर्निंग रंजीत भाई, कौन सा भिलाई, भिलाई नहीं बता सकूँ। गुड मॉर्निंग गेम भाई। अउ ओतका टाइम बर सॉरी दीदी का जतिन भाई। हाव नागेंद्र भाई, हेलो। योगी, आप मन ला लाइव में नहीं रहना, एक बार कमेंट। हरिराज से 10 नंबर शॉप है जौकी का, पता नहीं। मैं, ठीक है, मैं अगर आहूँ ना कल परसों आहूँ वैसे तो देखथन। मिस्टर ईशांत, विलेज, मेरा कमेंट पढ़ही? हाँ, सबके कमेंट पढ़त हो। सीजी में सॉन्ग गाओ ना। ओमकार साहू, आप मन गलत कमेंट करे हो और मैं सीजी में सॉन्ग नहीं गाऊँ। ये मोर ब्लॉगिंग चैनल है, तो ब्लॉग के बारे में बात करो आप। गुड्डू एडिटिंग, गुड्डा एडिटिंग, हेलो। प्रीतम भाई, हेलो। चेतन पटेल, हेलो। बलौदा बाजार जिले से बोल रहा हूँ, बोल रहा हूँ, दो दो बार लिखे। अश्वनी, हाँ भाई। गेम भाई, तोर उमर का है? नहीं बता सकूँ। जतिन, thank you भाई। सीजी में बोल रही हो तो सॉन्ग गाओ ना। तो सीजी में बोलत हों, लेकिन सॉन्ग नहीं गा सकूँ। ये मोर ब्लॉगिंग चैनल है। चेतन, हेलो। जीवन साहू, हेलो। मैं भिलाई पावर हाउस से हूँ, कहाथे। अच्छा। लक्ष्मीकांत, हेलो। कहाँ से हस गुड्डू? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। जय श्री कृष्णा, विष्णु साहू। गेम भाई, गेम एक्सप्लेन, शादी कब करत हस बोलत हे। पिनेड में मैसेज लिखा है, कमेंट है, ओला पढ़ लो। तू कसा आहे ताई? शिनू भाई, मैं तो ठीक हूँ, आप मन कैसे बताओ? दीदी कभी तिल्दा आओ ना कहाथे। हाँ, जरूर आबो तो मिलबो। आप कहाँ रहते हो बहन? मैं भिलाई में रहता हूँ, दुर्ग जिला में। क्या कर रहे हो? कुछ नहीं। ले त मैं हा जात हूँ। सबो झन ल जय जोहार। हाँ, ईशान भाई, जय जोहार। और लाइव में हो चेतन, नाइस कर, thank you. अनुज भाई, हेलो। कमेंट पढ़ने के सो स्वीट यार कहाथे। नहीं देखत रही हूँ कहाथे। देखो, पिनेड करके मैसेज रखे हूँ, तो पिनेड के मैसेज ला पढ़ो आप मन। रितेश भाई, आप मोम काला ब्लॉक करे हो, शायद टाइम आउट करे हो। अच्छा है। ओ दीदी, ओ दीदी, कुछ काम बूता नहीं है का? 1 घंटा लाइव रहथस। भाई, आप मन के काम बूता है कि नहीं है? आप मन टाइम वेस्ट करे बर आथो। मोर तो बहुत काम है, मैं काम बूता ल करके बैठे हूँ। मैं ठीक आहे ताई कहाथे। हाँ, शिनू भाई। राखी तो भुला गे कहाथे। राखी तो भुला गे कहाँ? राखी कोई नहीं भेजा। हाँ दीदी, जय श्री राम बोलत हे सूरज। जय श्री राम भाई। आप कहाँ रहते हो? मैं भिलाई में रहता हूँ जीवन भाई। भाई अच्छा अच्छा कमेंट करो। शादी दुनिया, सारी लिखा तो शादी दुनिया लिखा, शादी दुनिया भर। मैं भी भिलाई में रहता हूँ। भिलाई में कहाँ रहते हो अजय साहू, बताओ। का गोत्र लिखथस जी कहाथे, मैं यहाँ बूढ़ा झलिया। खाना खा लिया? नहीं खाऊँ, मैं रायपुर से कहा था। गुड मॉर्निंग रामा भाई। आप कहाँ रहते हो दीदी? मैं भिलाई में रहता हूँ। भिलाई में अब कहाँ पास रहता हूँ, ओला नहीं बता सकूँ। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। जीवन और बताओ, बताओ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। आज तो बने खुश हस ना मोर दीदी कहाथे। हाव अनुज भाई, कमेंट अच्छा अच्छा आथे ना तो अच्छा लगथे और बुरा आथे तहान अपने आप दिमाग खराब होथे। बूढ़ा झालिया ना जी कहाथे, हाव बूढ़ा झालिया। नमस्ते दीदी, मैं रायपुर से कहाथे। किशोर भाई welcome हे। का सब्जी खाए हस? बरबट्टी आलू। हरपाल सिंह लाइव से निकलो। एंड के निषाद आप मन आथो ना तभी ऐसे कमेंट आथे, पता है। हरपाल सिंह आप मन लाइव से निकलो, आप मन ला लाइव में रहे कोई काम नहीं। चलो दीदी मोर बात ला बुरा मत मान, मैं तो मजाक करत रहूँ कहा था। आपका बायोडाटा इंस्टा में डाला है कहा था। राम राम सुशील कुमार, एन के निषाद हेलो। हरपाल सिंह, आप मन ला लाइव से निकल जाना चाहिए, पता है, ऐसे लाइव में रहे के कोई वो नहीं है। निषाद समाज पेज में हाव। फाइनेंस भाई, आप मन जो भी हो, तो आप मन ना इंस्टा में ऐसे पर्सनली अगर कमेंट करना है ना, तो संजना निषाद के कमेंट करो, मैसेज कर लो पर्सनली। और लाइव में ये सब नहीं बोले जाए, तो आप मन मत बोलो, ठीक है। हेलो दीदी नमस्ते। राम कुमार भाई नमस्ते। लाइव को लाइक करो गुड्डू लोग। मैं रायपुर से कहा था। अभिषेक भाई हेलो, टेक्निकल भाई हेलो, अभिषेक कुमार। अभिषेक भाई का भेजत हो इमोजी? चिक चिक मलिया, चिक मलिया बर तरी तलवार हो, ओमकार साहू जी का कहे रहिस हे। ओमकार साहू ला ब्लॉक ना ऑनलाइन टाइम आउट करिस हे और रितेश भाई ह करिस हे, मैं नहीं करे हूँ। और रितेश भाई ला पिने मतलब मिले ब्लू टिक तो वो करिस हे और मैं भी करने वाला रही हूँ, लेकिन मैं नहीं कर पाऊँ। और बता दीदी सब बढ़िया? हाँ भाई जतिन सब बढ़िया है। हेलो दुर्ग वाली कहा थी माइसी से। खाना हो गया? खाना नहीं हुआ है इनके निशान। मैं भी भिलाई। मैं भी लाइव से निकल सकती हूँ क्या? जीवन साहू, आप मन के मर्जी, अगर गलत कमेंट नहीं करूँ तो। तुम्हारा गांव से इन्फो भाई, तुम्हारा गांव कौन गांव? अरे ऐसा नहीं है, मैंने आपको इंस्टा में देखा था और अभी लाइव देख रहा हूँ, कहा थे। हाव। जीवन भाई निकल सकती हो क्या? फीमेल हो क्या? फीमेल होई कि मेल होई पता नहीं हो। हाँ जीवन, हाँ दीदी आप नो रिप्लाई नहीं देती। जीवन साहू, आप मन भाई हो कि बहनी हो और सबके रिप्लाई देती हूँ, यहाँ पे काकरो भी कमेंट नहीं छूटत है। 1 मिलियन इंस्टाग्राम मोर कमेंट्स, सूरज गेमिंग। हाँ अच्छा है। मेनका यादव हेलो। सीताराम दीदी, आप मन कितना भाई बहन हो? ये ब्लॉग में पता चली आप मन ला। विजय भाई हेलो, लाइव वाला। इन्फो भाई का लिखत हो आप मन? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। कोन मोला इंस्टाग्राम में देखे और अभी लाइव मोला देखत हे, कैसे लगत हे पता नहीं, लाइव में मोला देखत हे। और आज ब्लॉग देखो सब झन। कैसे हो, आज स्कूल नहीं जा सका? भागवत यादव, आप मन ला टेंशन लेके जरूरत नहीं, मोर स्कूल कॉलेज सब हो। जीवन साहू गर्ल कहाथे, अच्छा लड़की हो आप मन। इन्फो भाई, आप मन लाइव से निकलो, लाइव में रहे के मतलब नहीं तो। भागवत साहू, आप मन अपन काम करो, पढ़ाई लिखाई में ध्यान दो, आप मन पढ़ाई नहीं करे हो तो। तिल्दा नेवरा आना दीदी, आप आओगे तो हमको अच्छा लगेगा। हाँ, जतिन जरूर आबो। जय भगत गुहा निषाद राज जी कहा, जय भगत गुहा निषाद। बहुत दिन बाद फिर सुने हूँ। अरे दीदी, आपके चैनल मोनेटाइज हुआ है कि नहीं? भाई, मोर चैनल मोनेटाइज हो गए है और पेमेंट अभी नहीं आया है, आने वाला टाइम है अभी 4 महीना के। इंस्टा में आईडी आपका क्या नाम से है? इंस्टा में आईडी मुस्कान निषाद नाम से है। और इंस्टा आईडी के लिंक है ना यूट्यूब में डाले, आप मन सब्सक्राइब करो ना, ओकर जस्ट ऊपर में। भागवत साहू ल बताओ, बाकी झन पिनेट ब्लू टिक मिले, सब बताओ कि मैं कतना पढ़े हूँ, मैं का करती हूँ। आ गई हो, सो गई थी? कैसे? बता दे क्या कर रही थी? सो गई थी? सोई थी बाबू? छोटा बाबू क्या कर रहा था? सूत गई। जा बता दे, ये वाला बता दे, सूत गए कह, जा। संगवारी हो। संगवारी हो। ए मोबाइल ला धरी, पकड़ दी। संगवारी। आगे सामने में हो जात। के साल के हवस हो, नहीं पता। आज ब्लॉग कोई नहीं देखी, पता नहीं। एक ठो झुन्ना बांध के खुश कुमार, आप मन भी लाइव में नहीं रहना तो जाओ। मैं यहाँ पे कई बार बोल चुकी हूँ, भाभी नहीं बोलना ऐसे करके। दीपक, हेलो दीदी कहा, हेलो भाई दीपक सिन्हा। लाडो भांची, लाडो भांची देखा तो ना कैसे करा था। देख लिया हूँ दीदी कहा था। जीवन साहू, हाँ। कहाँ से हो दीदी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। स्कूल जाएगी, है ना? लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। मनिया के साथ स्कूल जाएगी। अनिल भाई, हेलो, स्वागत है आप। अनिया बुआ, अनिया बुआ जी, बुआ जी। अनिल भाई, thank you. क्या नाम है? अब लाइव से कितना टाइम हटेगी? लाइव में पता नहीं, लेकिन आज कुछ और सब्सक्राइबर होही तब ओकर बाद लाइव से हटूँ, देखथन। ललित कुमार, हाय भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं स्कूल जाऊंगी दीदी, तब तक के लिए बाय। हाँ ठीक है, आप मन स्कूल जाते हो, जोन जोन स्कूल जाते हो जाओ। मैं शाम को लाइव हूँ ना, तो शाम को लाइव में हूँ, 5:45 बजे हूँ, ऐसा में 7 बजे के बाद। क्या काम करती हो दीदी आप? मैं का काम करती हूँ? घर के काम बूता, सिलाई, वीडियो बनाना, खाना पीना। 2 दिन हो गए वीडियो में व्यू नहीं जाते, ब्लॉग वीडियो। और सब्सक्राइबर मन आप मन देखत नहीं होगा। मैं बाजार जाता था, आओ। उसमें नहीं है, उसमें नहीं है, उसमें नहीं है, दे और। लाइक सब्सक्राइब करो। मम्मी देख, ये दे, ये दे नया वाला। अनुज भाई, thank you. आप स्कूल जाती हो या कॉलेज? दोनों हो गया। मैं सब्सक्राइब, दीपक सिन्हा, मैं सब्सक्राइब ही नहीं किया हूँ। काबर भाई, काबर सब्सक्राइब नहीं करो? अच्छा नहीं लगे। श्यामनी कश्यप आ जात हे। राधे राधे, राधे कृष्णा दी एंड गाइस एंड भैया। कहाँ यामिनी, कहाँ रहे हो आप मन? 2 दिन से, 2 या 3 दिन से नहीं एक ना, कहाँ रहे हो बताओ? मदन भाई हेलो, 1 मिनट दिखा था, ठीक है। आप मन ला 10 मिनट टाइम दे देते हो यामिनी, आराम से काम कर लो। आप लोग क्या कर रहे हो? कुछ नहीं, घर में रहता ना अभी तो, सिलाई विलाई वीडियो, सिलाई का भी बहुत ज़्यादा काम है, सिलाई करना है। कहाँ गोल थी यामिनी? यामिनी आवत हे, आओ। वीडियो इंस्टाग्राम में डाला था उसका, वीडियो इंस्टाग्राम में डाला था उसका। काकर संजू भाई? जीवन साहू, मैं न्यू कहाँ थे? Welcome है भाई, आप मन सब्सक्राइब कर चुके हो शायद, करे हो नहीं करे बताओ। यामिनी कश्यप आ गई दीदी कहाँ था? आओ यामिनी, पता नहीं इसे कहाँ रही इतना दिन से, तो आप मन ला जो भी पूछना रही यामिनी काबर नहीं आय तो इसे पूछ सकता हो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, अपन देरी मत करो, सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। जीवन भाई बताओ, जीवन बहनी हरो, जीवन नाम बताओ, काबर सब्सक्राइब नहीं करो? मैं आज ही देखा आपका वीडियो और लाइक किया कहा। जीवन सब्सक्राइब करो कि नहीं करो? बबलू निषाद, ते कहाँ के हरस हो? मैं भिलाई के हरों दुर्ग जिला। कुणाल ठाकुर, कहाँ से हस? दुर्ग जिला वाले हरों, भिलाई के। मधु, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। इस बार तू भी उपास रहेगी? पता नहीं संगवारी हो दीदी, ये बार उपास रहेगी। हाव कहा थी। हाव। मनीष राजपूत, हेलो। विजय भाई, हेलो। लाइक करो जल्दी जल्दी, लाइक सब्सक्राइब करो, सबके welcome ही। 75 झन दिखत, 75। चूड़ी लेने तो जाएंगे ना। अभी का कर सकता, अभी तो मैं घर में रहता हूँ, सिलाई, वीडियो बनाना और घर के काम करना, बस इतने ही फिलहाल। फिर पढ़ाई फिर चालू हुई तो। राजा, हेलो भाई। लाइक सब्सक्राइब करो सभी को। यामिनी 10 मिनट के टाइम दे तो 10 मिनट के लिए सही चल दिस लगा, 1 मिनट बोल के। टाइम ही नहीं देना रहिस ना यामिनी ला। यामिनी शायद काम कर। टंडन भाई, कहाँ गए हो आप मन? कमेंट नहीं आता आप मन के। का करत है जो बहिनी कहा थे? कुछ नहीं, बैठे हैं सब कोई। लाडो, मैं, मम्मी, दीदी। संगवारी हो बोल तो, धीरे से बोलो। लाडो चिप्स मीडियम है। बताओ, बाकी झन कमेंट करो। चंदा मामा टू लाडो कहा। सेंटर जात हो यामिनी डीसीए सेंटर कहा था। It's baby नहीं। हाय। जितेंद्र साहू, हेलो। लाइक कर जाओ जितना भी आज हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। मंडल, आप मन ला पिनेड मैसेज नहीं दिखत हे, पिनेड हे तेला देख के भी आंख बंद कर दे तो बताओ। लाडो को सामने लेकर आओ ना। लाडो सामने होना तो बहुत ज्यादा रोही। आप मन कोन बोले रहिस कान कंझावत लइका ल चुप करा करके, तो आप मन पागल हो जाओ तो नहीं लाओ। यूट्यूब से कितना मनी अर्न करती हो? यूट्यूब से अभी पैसा नहीं आया है मोर, एक भी पैसा। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। जय श्री राम बेबी। दीपक कुमार साहू, हाय गूगल कहाथे, हाय यूट्यूब। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। कहाँ पास? आठवीं में जाना पड़ेगा ना कृष्णा भगवान के लिए कपड़ा बदलने। वो तो यहीं मिलता है। शनिवार को रहेंगे बोले थे, तब अच्छा मुहूर्त उहूर्त। धनंजय, भिलाई से तो पता ही है। पंडित को कुछ नहीं बोले। भिलाई से तो पता ही है, पर कहाँ से हो नहीं बताती हो आप। भिलाई से हूँ, लेकिन वो नहीं बता सकों कहाँ से हूँ, ऐसे करके यूट्यूब मोर परमिशन नहीं देती। आप मन जल्दी से ना शेयर करो वीडियो ला, बिना स्किप करे देखो और डेली देखो और कमेंट भी करो ना, तो जल्दी से मैं बताहूँ। सोहन भाई, तोर बहिनी नहीं है? तोर अम्मा नहीं है वैसे? अब अगली बार बोल के दिखला, तोर फैन नहीं। दो बार हो गए सुनत तो बात ला। अब बोल के दिखलाबे, अब तोर खैर नहीं, बोल के दिखला। बाकी झन कमेंट करो। वो कहाँ जाएगी? कल आई थी ना, कल है परसों। बाय। लाडो बाय। इधर उधर नहीं करके मार पड़ेगा। आजा इधर, आजा इधर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, अपन देखत बस उठो, उठो, उठो। वो वाले देबे ना अभी बजात रही। जय राज भाई, तो कुछ काम नहीं है लाइव में, दूसर के लाइव में निकल चल तू, भागेगा ले। ओके गूगल, ये बताओ। ओके गूगल, ये बताओ, यूट्यूब में लाइव कैसे आती हूँ? यूट्यूब में सर्च करो, यूट्यूब बता दी। जय श्री राम, लाभ शान ऑफिशियल। हाय भाई। लाडो। ला दे मोला। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। हाँ, जाते भार अच्छा लगता। शुभम, जय श्री राम महाकाल। राजा भाई, हेलो। वही गूगल, मैं आपका पड़ोसी हूँ। Very good. पहले जो हमें जो भेजे रहो ना, वही पहले निकाले, जो वीडियो डाले हूँ। हेलो भिलाई में विवेक भाई, नहीं बहनी, बोलो पहले। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, शुभम। आप मन कहाँ से हो, बताओ। सुपेला से कहाथे। बहन बाय बाय, शाम को मिलबो। ठीक कहाथे रितेश भाई, हाँ ठीक है, बाय। हाँ दीदी, सब बने बने। वो भुला गे तो वो मोर साथी में आ। देवेंद्र कुमार निषाद, नहीं भुला हूँ, अपन कार्ड दूँ शादी के तभी तो हूँ। शुभम बिलासपुर से कहा, बिलासपुर से बहुत झन देखत रहिस अभी लाइव में, अपन भी बने रहो लाइव में। रानी आज ज्यादा टाइम तक लाइव नहीं रही। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। बेबी। धर लेते हैं। तो 3000 में, 2000 में, 4000। सर हिला के बात करना दीदी, मोला हंसी लगे का। 7 हो गया तो। कमेंट करो अच्छा अच्छा। मनपाल, हेलो भाई। मोमोज तो ला है, पेट्रोल डलाइए। धन्नू, हेलो भाई। राकेश यादव, हाय सिस्टर, मैं मड़वारानी से का, मड़वारानी से देखत हूँ। मड़वारानी। खाना पीना हो गे दीदी, का सा खाए हा? देवेंद्र भाई, खाना नहीं होए, नाश्ता करे हन, रोटी खाए हन और बरबट्टी आलू। भिलाई में कहाँ पास रहते हैं? भिलाई में कहाँ पास रहता हूँ, ये नहीं बता सकूँ, तो बताऊँ। नहीं ना लाडो। नहीं बोल। माहिया। अच्छा सुन। राजा भाई का हो? आशीष यादव, हेलो। अपन कल आए रहे। जल्दी बता, कहाँ है लाडो? हेलो बेबी जी, आप मन कहाँ से हो, बताओ। It's baby, बताओ कहाँ से हो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। इतना नहीं मिली? क्या चीज? बड़े वाले टी शर्ट। नहीं, नहीं ली मैं इसके लिए चालू। नहीं, नहीं मिली, सब खोजत रहे काली। लाडो के यही वाला तो मिली, सब वाले तो नहीं, सब कपड़ा मंगा। आशीष यादव रायपुर से कहाथे। हाँ। ला, मौसी के लिए भी ले दे। क्या गिरा दी? जल्दी खा ले, जल्दी खा ले, मत डाल। मासी को दे दे दो ठो। वन, टू, ला, जल्दी ला, मेरे को दे, तब मैं मोमोज खिलाऊं। दे दे दो ना दो ठो। राजा, राजनांदगांव से कहाथे। आशीष यादव, आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। ला ना, दे ना लाडो। पताल चटनी खा ले मोर दीदी, मस्त लगेगा। पताल चटनी खा ले दीदी, मस्त लगेगा, कहाथे। कितना रुपया चलत हे माँ पताल? 20 के 4 किलो, ये 100 के 4 किलो। 100 के 4 किलो कहाथे। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, आप मन लाइक सब्सक्राइब नहीं करत हो। अनुज, हाँ, आप मन भेज दो पताल की चटनी। पहले अब्बड़ झन है, अब नहीं आ। राकेश कुमार, हाय, बारिश हो रही है क्या? बारिश बंद होगी, नहीं होती। जय श्री राम मैडम साहब। हरिशंकर, जय श्री राम। ला ना, दे ना मेरे को। ये दादा, दादा, कुछ भी नहीं है, इसे पूरा खाली भी। लाडो, लाडो बच्चा, बताओ बाकी झन। गरियाबंद में फुल बारिश कहाथे। हमर ठान होइस हे सुबह, लेकिन एकदम एक लायक नहीं रहिस हे, मतलब आंधी तूफान ज्यादा वाले नहीं रहिस हे, कम रहिस हे। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। और दो ठो नहीं देगी वाला, देखा चुन चुन के देथे। एक ठो नानी को दे। ये कहाँ से आप? मैं भिलाई से। हैं? रुपीज 25 किलो पता। साड़ी और ब्लाउज को निकाल दे। राकेश। वो दे के नहीं आएगी मम्मी। आकाश यादव, हेलो भाई। मेरा वाला। क्रीम वाला। घर जाऊंगी परसों। हैं? घर जाऊंगी परसों। चंद्रिका वर्मा, जय श्री राम। रहन दे ना, फाल लगा दे। स्वागत है आप मन के। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, आप मन भूल जाते हो। जब मोर 10K होही ना, तब मैं फैमिली व्लॉग डालूँ। 10K। आकाश यादव, हेलो। महाकाल भाई, हेलो। अरे। स्वागत है आप मन। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो ना आप मन। 1 घंटा से ज्यादा हो गए बैठे एक जगह में, और थोड़ा सा और बैठूँ, 10 मिनट बाद। लाइक सब्सक्राइब करो और शेयर कर जाओ। बंशी यादव, हेलो भाई। आज गुरुवार हरे बहन, जय श्री राम बहन। भूपेंद्र निषाद, जय श्री राम, जय साईनाथ। का का बोल रही? श्री राम बोलत हे, लाडो श्री राम बोलत हे। मुकेश्वर निषाद, का होगे भाई, डॉक्टर पास जात हो का? मुकेश्वर निषाद, बताओ। जी, जय श्री राम का, जय श्री राम। श्री राम, जय श्री राम। अजय कुमार, thank you भाई। बिट्टू शर्मा, हेलो भाई। It's baby, आप मन कौन गांव के हो, बताओ। बेबी, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। दीदी सब बढ़िया, दीदी कहाथे। हाँ भाई, सब बढ़िया। आप मन कैसे हो? सुबह कन बस में बोलूँ, दीदी ते जात हस, रुक ना, महूँ जो करके तुरंत उठ गया, आँख खोल। बस। जा ना मम्मा, जा। ब्लाउज ना निकालना बेटी, तो कोई तीरथ कुमार, हेलो भाई। आरती राज, मुझे भी सपोर्ट कीजिए कहाथे। अजय कुमार, आप सीजी से हो? हाँ, मैं सीजी से हूँ। कौन गाँव रथस वो दीदी कहाथे। बंसी यादव, मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला। आप मन कौन गाँव के बताओ? प्रोफेशनल डीजे वर्क, कहाँ से हो मुस्कान? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। नवीन, प्रणाम दीदी का, खुश रहो भाई। ए मम्मी देखो दे, गिर गई सब। दीदी पंजाब कहाथे। अच्छा, लगा पैर लगा। देखो एकर हरकत ला। संगवारी हो, ए दे, देखा संगवारी मन। संगवारी हो, संगवारी हो। बोल दे न सोना। है दीदी, तुहर कोती पानी गिरत हे का? गुलशन यादव भाई, पानी नहीं गिरत हे। ऐसे से लाना। पानी नहीं गिरत हे। पढ़ाई छोड़ दी हो क्या मुस्कान? पढ़ाई हो गई। गिरिस। गिरी। गिरी। अवंतिका गिर गई। अवंतिका गिर गई, जा। खुश हो। दीदी पंजाब से कहाथे। पूर्णिमा सीजी व्लॉग्स, हाय। क्या पढ़ाई की हो? पढ़ाई चालू है भाई, बीसीए करे, नर्सिंग के एग्जाम दिला रहे हूँ। कहाँ तक किए हो आप? पढ़ाई अभी चालू है। पूर्णिमा दीदी, आप मन का करत हो बताओ, बहुत दिन बाद लाइव में आ हूँ। हाँ, हेम सागर। यास्मीन देशमुख सीजी ब्लॉग। हेलो दी बोलत हे, हेलो, स्वागत है आप मन के। लाइक सब्सक्राइब करो। अवंतिका निर्मल, अवंतिका, ये देख, तेरे नाम से आ गए, देखो। हेलो अवंतिका, खाना खा डरे मुस्कान? नहीं खाए भाई, खाना खाहूँ, लाइव ऑफ होही ता। क्या पढ़ाई कर रहे हो? पढ़ाई अभी कुछ फॉर्म निकाली ना भाई, ऑनलाइन फॉर्म, तो फॉर्म भर के फिर एग्जाम दिलाहूँ। फिलहाल तो डीसीए करे हूँ। दीदी आ गई क्या? हाँ दीदी आ गए। 500-700 से लिया था। सपोर्ट करना दी कहाथे। हाँ, जरूर सपोर्ट करना। सीजी ब्लॉग, सीजी से तो सपोर्ट तो करे लगे। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से, हेम भाई। डीजे सीजी बोलो, आप मन सीजी से हो, कैसे कमेंट करत हो? निकलो लाइव। कैसे मनाया रक्षाबंधन? रक्षाबंधन अलवा जलवा मनाया है। भाई तो नहीं आए रहिसे, ड्यूटी में है भाई हा, तो अभी छुट्टी नहीं मिले, तो बाकी चाचा मन के लड़का रहिसे, बुआ मन के, तो ओमन ला राखी बांधे। बंसी यादव धमतरी से, धमतरी से ना पूर्णिमा सीजी ब्लॉग भी है धमतरी से। आप मन धमतरी में कहाँ से हो बता दो। नीतीश कुमार, हेलो। डीजे सीजी गोलू, सॉरी कहाथे भाई, सोच समझ के कमेंट करे करो, हमन सीजी हरन। सीजी बहिनी ला ऐसी बोलहू तो बाहर वाली लड़की मन ला का बोलहू पता नहीं। ये दे तस्तर निकाल। लाइक सब्सक्राइब करो। संगवारी मन ला बोल दे लाइक। नहीं बोले संगवारी हो, देखत बस। पेपर है, ये देखना निकल जाएगा। अब ये चिपका हुआ है, तो अभी पानी में धुलाते जाएगा तो चिरा जाएगा पापा। देख रे, कौन सा करी? हाँ, मैं भी धमतरी से हूँ, कहा था। ये देखो, करना नौटंकी। हैं? संगवारी हो? बोलो देख। बोल ना संगवारी। आ जल्दी आ। कहाँ से हो भिलाई में? भिलाई में नहीं बता सकों कहाँ से हो। इंद्र। क्या चीज हुआ? कहाँ से हो नीतीश भाई? मैं भिलाई से हूँ। दीदी पंजाब को ना कहा। इतना दूर नहीं करनी। जाना भात खा ले वो कहाथे। अखिलेश भाई, हाँ, मैं लाइव ऑफ करत हूँ। नीतीश कुमार कौन है? वो नोनी हरे, वो मोर बहन के लड़की है। हाँ, नानी मम्मा कैसे? चलो, मैं लाइव ऑफ करत हूँ। कौन से कॉलेज में पढ़ाई करे हो? मैं हाँ कॉलेज में ऑनलाइन इस फॉर्म। नाम क्या? गलत बताओ उसको, तब ले जाऊंगी। मोर नाम मुस्कान निषाद, ओकर नाम अवंतिका। बर बिहाव हो गए, वो नहीं होने वाला है। लाना तो ओला लाइव में कहाथे, लाइव में आय बोलाथे। खिलेश्वर साहू, खिलेश्वर। ओ दे लाइव में आय बोलाथे मामू लोग। संगवारी वाला खिला दे खाओ। मामू, ये ले बोलते, मामू दे दे। मामू लोग को दे देना एक बार। मैं भी लाइव आऊंगी अभी, कहा था। आओ, लाइव आओ, बढ़िया है अब। ठीक है, बाय। दू ठीक कहाथे। देखना संगवारी मन ला दे देना। चलो संगवारी हो, मैं भी लाइव ऑफ करत हूँ, खाना खाहूँ। अच्छा, और औरत को भी आ गया। अब एक बैठी रही ना, तो मैं लाइव में नहीं बच। देना नोनी कहाथे, ओ दे नोनी कहाथे। नहीं दे संगवारी हो, तो चलो मैं शाम को लाइव आहूँ, तो शाम को मिलहूँ, 7 बजे के बाद लाइव आहूँ। तो अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बढ़िया है लइका, हाँ। क्या कर रहे हो बाबू? नोनी हरे हो, बाबू नो है, नोनी ही ना, नोनी, नोनी कहाथे। बता दे, नाम बता दे अवंतिका। मासी कह देते। ठीक है, मिलते हैं शाम को सब लोग। हाँ। तनु साहू, ते कहाँ के? मैं भिलाई के हरों। चलो, मैं लाइव से ऑफ हूँ, शाम को लाइव आऊँ तो मिलूँ। और ये परेशान का तो बाय बाय, राधे राधे, जय जोहार। One, to.